咱來關心巴基斯坦傳出火車敗輪的意外，造成30個人死亡，100外個人著傷。目前猶有人牢佇咧車廂內底等待救援。啊，這个事故發生的原因，猶當佇咧調查。車廂變過鏈仔壓甲規塗跤，火車敗尾了變甲歪過一撮。救援人員對殘破變形的車廂內面共人救出來，有一寡傷勢較輕的人是家己爬出來。 गाड़ी पटरी से उतर गई है, बस इतनी मिट्टी फैल गई, आके सारा मेरे को पता नहीं बर्थ गिरा, पता नहीं सारे सर पे आके गिरा। अफरा तफरी में बच्चे थे, उसमें बूढ़े भी थे, तो किसी के टांगे टूटे हुए थे, किसी के क्या, हम उनको निकालने में मसरूफ़ थे。這台有10節車廂的火車，載差不多1000人，佇南部的信德省，離上大城克拉茲差不多275公里的納瓦布沙阿市敗尾。納瓦布沙阿市佮附近地區的大型病攏宣布進入緊急狀態。鐵路公司的發言人講，至少80車廂敗尾。 रेस्क्यू का वहाँ शुरू हो चुका है और रेस्क्यू का कंप्लीट क्या वजह बनी कि इस तरह का वाक़या पेश आया, उसके ऊपर भी उन्होंने तफसीली गुफ्तगू की और तहकीक का आगाज़ कर दिया है और उन्होंने कहा है कि मैं उसको पब्लिक करूँगा。鐵路部長拉費克講，初步調查顯示，列車彼當陣是以正常的速度佇咧行，當局正佇咧調查敗尾原因。目前，通往信德省內陸地區的列車暫停營運。巴基斯坦的鐵路系統舊閣舊，定定發生意外。2021年信德省兩列火車相撞，就造成40個人死亡，幾落十人受傷。當地媒體報道，2013年到2019年之間，總共有150個人因為火車意外而死亡。公視新聞吳文玲編輯。